तहरीक इंसाफ जे बिन अहम अगवान PTI खे अलविदा करे PP में शमूलियत जो ऐलान करे छॾियो। पाकिस्तान पीपल्स पार्टी जे अगवान लोकल काउंसिल एसोसिएशन सैयद कुमेल हैदर शाह पारां PTI जूं ब अहम विकेटूं किराए छॾियूं। PTI रोहिड़ी जे सदर खान मोहम्मद गौरी ऐं सेक्रेटरी जनरल ताहिर भुट्टो PTI खे अलविदा चई पीपल्स पार्टी में बाज़ाब्ता तौर ऐलान कयो। सैयद कुमेल हैदर शाह पंहिंजी रिहाइशगाह ते प्रेस कॉन्फ्रेंस कंदे चयो त इमरान खान ऐं संदसि पोइ लगन इहो कमु कयो जेको पाकिस्तान जे पाड़ेसरी दुश्मन मुल्क बि न कयो। हुन चयो त क़ौमी अवामी मिल्कियतुनि खे नुक़सान पहुचाईंदड़नि खे कंहिं बि सूरत में बख़्श न कयो वेंदो। कोटड़े जी भरिसां कोट बंगलो में 2 नंबर सीमेंट विकिरो कंदड़ विकी दीवान ऐं इसराज दीवान ख़िलाफ़ खोहाट सीमेंट कंपनी जे नुमाइंदे शमीम सोहो वीडियो बयान रिकॉर्ड कराईंदे चयो आहे त कोट बंगलो जा मशहूर वापारी इसराज मल ऐं विकी मल सरेआम 2 नंबर सीमेंट विकिरो करे रहिया आहिनि जंहिं सां कंपनी जो तालुक नाहे। असिस्टेंट कमिश्नर कोटड़े जी दरिया खान चांडियो मामले जो नोटिस वठी जारी सीमेंट विकिरो कंदड़नि ख़िलाफ़ कार्रवाई करे खैन गिरफ़्तार कयो वञे। रोहिड़ी केमिकल लेबोरेटरी इंतज़ामिया पारां इंसानी उज़वनि जी बेहुरमती करे चकास लायल उज़वनि खे खुलियल फ़िज़ा में उछलाए तस्लील कई वई आहे। सिंध जे मुख़्तलिफ़ सरकारी अस्पतालुनि मां टेस्टुनि लाइ रोहिड़ी केमिकल लेबोरेटरी में आयल इंसानी जुज़नि खे लेबोरेटरी जे पुठे पासे रोड भरिसां खुलियल आसमान हेठि उछलायो वियो आहे। सिज जी तपिश ते इंसानी जुज़ा फाटण करे सॼे इलाइक़े में बदबू फैलिजी वई। शहर जी सुञाण धुरनि केमिकल लेबोरेटरी जे अहिड़े ग़लत अमल जी मज़म्मत कंदे फौरी तौर कार्रवाई जो मुतालबो कयो आहे। नवाबशाह भरिसां ट्रालर ऐं मोटरसाइकिल में टक्कर सबबि पीरसन फोत थी वियो। गुजरात वाह भरिसां तेज़ रफ़्तार ट्रालर जे टक्कर में मोटरसाइकिल सवार 70 साला रहीम लुंड थॾे ते फोत थी वियो। इतला ते पुलिस वाक़े वारे हंध पहुची फोती नौजवान जो लाश तहवील में वठी अस्पताल मुंतकिल कयो जितां ज़रूरी कार्रवाई बाद वारसन हवाले कयो वियो। दड़ो में जस्कम पारां बेनज़ीर इनकम सपोर्ट प्रोग्राम ऑफिस अमले जी अवाम सां नाजाइज़नि ख़िलाफ़ एहतजाजी मुज़ाहिरो करे धरणो हयो वियो। प्रेस क्लब अॻियां रहीम सिंधी सलमान वसाण ऐं ॿियनि जी अॻवानी में एहतजाजी मुज़ाहिरो करे नारेबाज़ी कई। उन मौक़े ते एहतजाज कंदड़नि जो चवणु हो त बेनज़ीर इनकम सपोर्ट प्रोग्राम सेंटर दौड़ जे इंतज़ामिया ग़रीब मुस्तहिक़नि सां बदसलूकी करे रही आहे। वज़ीफ़े जे पैसनि मां बि कटौती कई पई वञे जंहिंजी हू मज़म्मत कनि था। हुननि आला इख़्तियारनि खां मुतालबो कयो त मामले जो नोटिस वठी इंसाफ़ कयो वञे। हाराणी में बदमनी ते ज़ाब्तो न आयो। अणॼातल चोर हिक ई राति में 2 दुकाननि जा ताला तोड़े हज़ारे रुपयनि जो क़ीमती सामान चोरी करे फ़रार थी विया। अणॼातल चोर शाही बाज़ार मां मोहसिन रज़ा आराइन जी बिजली जे दुकान जा ताला तोड़े दुकान में पियल बैटरी 8 कॉइल खणी विया त ॿिए पासे लाला फरहान मेमण जी बैठक में अणॼातल चोर हिक बैटरी ऐं सोलर जो पखो चोराए फरार थी विया। इलाइक़े वासन आला इख़्तियारनि खां मुतालबो कयो त मामले जो नोटिस वठी फौरी तौर शहर में अमन कराए संदन चोरी थियल सामान वापसि करायो वञे। इस्लाम कोर्ट में नवनि भर्ती थियल उस्तादनि पारां डिफरेंस बिल कढाइण लाइ फी उस्ताद खां 17,000 रुपया रिश्वत तौर वसूल करण ख़िलाफ़ एहतजाजी मुज़ाहिरो कयो वियो। प्रेस क्लब अॻियां दिलपत सिंह भील, प्रदीप सागर, भीमराज सिंह ऐं ॿियनि जी अॻवानी में एहतजाजी मुज़ाहिरो करे नारेबाज़ी कई। उन मौक़े ते एहतजाज कंदड़नि जो चवणु हो त थर जा समूरा TOs करप्शन करे रहिया आहिनि जॾहिं त नगर पाल करताल के जे 27 उस्तादनि खे हिन वक़्त ताईं पघारूं न ॾिनियूं वयूं आहिनि जेका ज़्यादती आहे। हुननि आला इख़्तियारनि खां मुतालबो कयो त मामले जो नोटिस वठी संदन जाइज़ मुतालबा तस्लीम करे वधीक परेशानी खां बचायो वञे। जैकमाबाद में सवारी खणण जी ॻाल्हि तां चिंची रिक्शा हलाईंदड़ 2 धुरनि में झेड़े दौरान 5 ॼणा ज़ख़्मी थी पिया आहिनि। सदर थाणे जी हद ॻोठ अहमद मियां सुमरो में रिक्शा ड्राइवरनि में सवारी खणण जी ॻाल्हि तां झेड़ो थी पियो जंहिं जे नतीजे में ग़ालिब हुसैन, सिराज अहमद टालाणी, ज़ैन जतोई समेत 5 ॼणा ज़ख़्मी थी पिया आहिनि। ज़ख़्मियुनि खे तिबी इमदाद लाइ जैकमाबाद अस्पताल मुंतकिल कयो वियो आहे। टंडोजाम में ऑल पाकिस्तान यूनिवर्सिटी एकेडमिक स्टाफ एसोसिएशन जे सर ते मुतालबनि जी मञता लाइ एहतजाजी मुज़ाहिरो करे धरणो हयो वियो। उन मौक़े ते फिप वासा सिंध चैप्टर जे सदर डॉक्टर फहद नज़ीर खोसे ऐं ॿियनि जो चवणु आहे त सिंध जूं सभई सरकारी यूनिवर्सिटियूं बदतरीन मुआइशी खसारे जो शिकार आहिनि। अॻवाननि वधीक चयो त ज़रे यूनिवर्सिटी हिन वक़्तु 1.5 अरब रुपए जे खसारे में आहे जंहिं जे करे तालीम सख़्त मुतासिर आहे ऐं मुलाज़िम बि पघारुनि ऐं ॿियनि माली हक़नि खां महरूम आहिनि। अॻवाननि मुतालबो कयो त यूनिवर्सिटियुनि लाइ सिंध सरकार ऐं वफ़ाक़ी हुकूमत फौरी तौर बजट में इज़ाफ़ो करे मुलाज़िमनि जी जाइज़ मसइलनि खे हल कयो वञे। भिरा रोड ऐं आसपास जे मुख़्तलिफ़ इलाइक़नि में गुज़िरियल 2 ॾींहनि खां बिजली बंदि पियल आहे जंहिं सबबि इलाइक़े वासी सख़्त गर्मी में परेशान आहिनि। गुज़िरियल
गुज़िरियल ॾींहुं मिट्टी जे तूफ़ान ऐं तेज़ हवाउनि सबबि मेन ट्रांसफॉर्मेशन जे 32 kV जा पोल कंधरा ऐं सदोजा भरिसां किरी पिया हुआ, जंहिंखां पोइ सेप्को इंतज़ामिया बिजली जी बहाली लाइ पोलनि जी मरम्मत वारो कमु शुरू करे छॾियो हो। सेप्को इंतज़ामिया जो चवणु आहे त बिजली बहाल थियण में 3 खां 4 ॾींहं लॻी सघनि था। होॾां सख़्त गर्मी में बिजली बंदि हुअण करे पीअण जे पाणी जो बहिरान पिणु पैदा थी वियो आहे, जॾहिं त कारोबारी सरगर्मियूं पिणु ठप थी वयूं आहिनि।